नमस्ते प्रणाम। तो कैसे बाटे आप लोग? स्वागत बा आपके विशाल फैशन शोरूम में। भैया लोगन आज वीडियो पता बा केकरे खातिर बा? हमरे बहनी खातिर, हमरे दीदी खाने, हमरे भौजी लोगन खातिर, जेके ई लगेला विशाल साड़ी एंड रेडीमेड सेंटर पे खाली कपड़ा बिकाला। तो आई आज हम अपने कॉस्मेटिक शॉप के कुछ नमूना आपके दिखावत बाटी कि जौने के देख के हमारे दीदी लोग, भौजी लोग एकदम प्रसन्न हो जाइए कि मतलब ये आइटम भी विशाल साड़ी रेडीमेड सेंटर पे मिलेला। और कर कुछ झलक हम आपके दिखावत होने वाली बाटी। इस देख सके ए तरीके के कलीरे आजकल जो मार्केट में ट्रेंडिंग आर्टिकल बा हमरे के यहाँ भर भर के मिली। हम एक वीडियो में टोटल आइटम ना दिखा सकी ना, काहे कि सब यहाँ पे इतना छोटा छोटा आइटम होला ना भाई, एक वीडियो में दिखावल का हम पूरा के नाम भी ना ले सकी ना। ये तरीके के आप देख सकी ना आर्टिफिशियल ज्वेलरी एडी नग वाला जो आजकल इंस्टाग्राम के ट्रेंडिंग आर्टिकल बा। ये तरीके के कमर बंद ये सब हमरे वहाँ उपलब्ध बा। आप लोग आए और खूब सारा प्यार दी। मराठी नथ बा और भाई एकरे साथे साथे हमें लगे ना ये पेटेंट के टोटल आइटम बा, जैसे क्रीम, पाउडर, तेल, साबुन, मतलब ब्लीच, फेशियल किट, एक एक आइटम हमारे यहाँ उपलब्ध मिली आपके। हम दिखावल चाहते हैं, देखिए चूड़ी के सेक्शन बा, एक बार आप दिखाइए चूड़ी का सेक्शन। ये सब चूड़ी के सेक्शन बा, लेडीज पर्स के, गिफ्ट आइटम, मतलब टोटल हमरे के यहाँ ना ब्राइडल सैंडल एक एक चीज आइटम आपके सिंघोरा से लेके का बताएं हम भैया आपके, हम बता ना सकी ना। तो आप लोग आई विशाल साड़ी एंड रेडीमेड सेंटर पे खाली कपड़ा खरीदे ना आई, श्रृंगार के भी सारा सामान खरीदे आई और खूब सारा प्यार दी। धन्यवाद। राधे राधे।